भर्तारं वन्दे शनैश्चरं प्रभुं मन्दगत्यापि लोकानां धर्ममार्गप्रदायकं कर्मफलप्रदातारं वन्दे सूर्यसुतं प्रभुम्। शिरो मे पातु शनिदेवः, नेत्रे पातु कृपानिधिः, कर्णो मे धर्मवचनं, वाणी पातु शुभप्रदः, हृदयं मे सदा पातु भक्तिभावप्रवर्धकः, बाहू मे बलदः पातु हस्तौ कर्मसु सिद्धिदः, नाभिं पातु जगन्नाथः, कटिं पातु भयापहः, ऊरू पातु महातेजाः, जानुनी पातु शान्तिदः, पादौ मे पातु देवेशः, सर्वाङ्गं पातु शनैश्चरः, सर्वकालेषु मे रक्षां कुरु देव नमोऽस्तु ते। सिंधो कृपां कुरु ममान्तरे, पापतापविनाशाय दुःखदारिद्र्यनाशिने, प्रसीद सूर्यतनये नमस्ते मन्दगामिने, नमः कृष्णाङ्गवर्णाय नीलाम्बरधराय ते, नमः सूर्यसुतायैव समुद्भव, मन्दचारिं महाप्राज्ञा कर्मफलप्रदायक, भक्तानां भयहाराय प्रसन्नो भव सर्वदा, दुःखदावाग्निशमनं सौख्यसम्पत्प्रदायकं, त्वदीयं चरणं दिव्यं वन्दे भक्त्या पुनः पुनः, लोभमदादीनां दोषाणां नाशकारकं, सत्यधर्मरतिं देहि, शुद्धबुद्धिं च देहि मे, गृहे शान्तिं सुखं देहि, आयुरारोग्यसम्पदः, पुत्रपौत्रादिसौभाग्यं प्रसादेन प्रदेहि मे। भक्तिभावसमन्वितः यः स्मरेत् त्वां सदा देव, तस्य कल्याणमस्तु वै। नमस्ते कर्मण्यायज्ञ, नमस्ते लोकपूजित, नमस्ते दुःखहन्त्रे च, नमस्ते भक्तवत्सल, सर्वबाधाविनाशाय सर्वसिद्धिप्रदायक, रक्ष रक्ष महाभाग, शनैश्चर नमोऽस्तु ते। शनैश्चराय नमः, ॐ शनैश्चराय नमः, शनैश्चराय नमः, शनैश्चराय नमः, शनैश्चराय नमः, शनैश्चराय नमः, शनैश्चराय नमः, ॐ शनैश्चराय नमः, ॐ शनैश्चराय नमः।
दुःखहर्तारं वन्दे शनैश्चरं प्रभुं मन्दगत्यापि लोकानां धर्ममार्गप्रदायकं कर्मफलप्रदातारं वन्दे सूर्यसुतं प्रभुम् शिरो मे पातु शनिदेवः नेत्रे पातु कृपानिधिः कर्णो मे धर्मवचनं वाणी पातु शुभप्रदः हृदयं मे सदा पातु भक्तिभावप्रवर्धकः बाहू मे बलदः पातु हस्तौ कर्मसुसिद्धिदः नाभिं पातु जगन्नाथः कटिं पातु भयापहः ऊरू पातु महातेजाः जानुनी पातु शान्तिदः पादौ मे पातु देवेशः सर्वाङ्गं पातु शनैश्चरः सर्वकालेषु मे रक्षां कुरु देव नमोऽस्तु ते शनैश्चर देवेश न्यायधर्मपरायण भक्तवत्सलदया सिन्धो कृपां कुरु ममान्तरे पापतापविनाशाय दुःखदारिद्र्यनाशिने प्रसीद सूर्यतनये नमस्ते मन्दगामिने नमः कृष्णाङ्गवर्णाय नीलाम्बरधराय ते नमः सूर्यसुतायैव छायागर्भसमुद्भव मन्दचारिन् महाप्राज्ञा कर्मफलप्रदायक भक्तानां भयहाराय प्रसन्नो भव सर्वदा दुःखदावाग्निशमनं सौख्यसम्पत्प्रदायकं त्वदीयं चरणं दिव्यं वन्दे भक्त्या पुनः पुनः क्रोधलोभमदादीनां दोषाणां नाशकारकं सत्यधर्मरतिं देहि शुद्धबुद्धिं च देहि मे गृहे शान्तिं सुखं देहि आयुरारोग्यसम्पदः पुत्रपौत्रादि सौभाग्यं प्रसादेन प्रदेहि मे शनिवासर पूजायां भक्तिभावसमन्वितः यः स्मरेत् त्वां सदा देव तस्य कल्याणमस्तु वै नमस्ते कर्मण्यायज्ञ नमस्ते लोकपूजित नमस्ते दुःखहन्त्रे च नमस्ते भक्तवत्सल सर्वबाधाविनाशाय सर्वसिद्धिप्रदायक रक्ष रक्ष महाभोग शनैश्चर नमोऽस्तु ते शं शनैश्चराय नमः ॐ शं
दयानिधिं भक्तानां दुःखहर्तारं वन्दे शनैश्चरं प्रभुं मन्दगत्यापि लोकानां धर्ममार्गप्रदायकं कर्मफलप्रदातारं वन्दे सूर्यसुतं प्रभुम् शिरो मे पातु शनिदेवः नेत्रे पातु कृपानिधिः कर्णो मे धर्मवचनं वाणी पातु शुभप्रदः हृदयं मे सदा पातु भक्तिभावप्रवर्धकः बाहू मे बलदः पातु हस्तौ कर्मसुसिद्धिदः नाभिं पातु जगन्नाथः कटिं पातु भयापहः ऊरू पातु महातेजाः जानुनी पातु शान्तिदः पादौ मे पातु देवेशः सर्वाङ्गं पातु शनैश्चरः सर्वकालेषु मे रक्षां कुरु देव नमोऽस्तु ते शनैश्चर देवेश न्यायधर्मपरायण भक्तवत्सल दया सिन्धो कृपां कुरु ममान्तरे पापतापविनाशाय दुःखदारिद्र्यनाशिने प्रसीद सूर्यतनय नमस्ते मन्दगामिने नमः कृष्णाङ्गवर्णाय नीलाम्बरधराय ते नमः सूर्यसुतायैव छायागर्भसमुद्भव मन्दचारिन् महाप्राज्ञा कर्मफलप्रदायक भक्तानां भयहाराय प्रसन्नो भव सर्वदा दुःखदावाग्निशमनं सौख्यसम्पत्प्रदायकं त्वदीयं चरणं दिव्यं वन्दे भक्त्या पुनः पुनः क्रोधलोभमदादीनां दोषाणां नाशकारकं सत्यधर्मरतिं देहि शुद्धबुद्धिं च देहि मे गृहे शान्तिं सुखं देहि आयुरारोग्यसम्पदः पुत्रपौत्रादि सौभाग्यं प्रसादेन प्रदेहि मे शनिवासर पूजायां भक्तिभावसमन्वितः यः स्मरेत् त्वां सदा देव तस्य कल्याणमस्तु वै नमस्ते कर्मण्यायज्ञ नमस्ते लोकपूजित नमस्ते दुःखहन्त्रे च नमस्ते भक्तवत्सल सर्वबाधाविनाशाय सर्वसिद्धिप्रदायक रक्ष रक्ष महाभोग शनैश्चर नमोऽस्तु ते शं शनैश्चराय नमः ॐ
पुत्रं दयानिधिं भक्तानां दुःखहर्तारं वन्दे शनैश्चरं प्रभुं मन्दगत्यापि लोकानां धर्ममार्गप्रदायकं कर्मफलप्रदातारं वन्दे सूर्यसुतं प्रभुम् शिरो मे पातु शनिदेवः नेत्रे पातु कृपानिधिः कर्णो मे धर्मवचनं वाणी पातु शुभप्रदः हृदयं मे सदा पातु भक्तिभावप्रवर्धकः बाहू मे बलदः पातु हस्तौ कर्मसुसिद्धिदः नाभिं पातु जगन्नाथः कटिं पातु भयापहः ऊरू पातु महातेजाः जानुनी पातु शान्तिदः पादौ मे पातु देवेशः सर्वाङ्गं पातु शनैश्चरः सर्वकालेषु मे रक्षां कुरु देव नमोऽस्तु ते शनैश्चर देवेश न्यायधर्मपरायण भक्तवत्सल दया सिन्धो कृपां कुरु ममान्तरे पापतापविनाशाय दुःखदारिद्र्यनाशिने प्रसीद सूर्यतनय नमस्ते मन्दगामिने नमः कृष्णाङ्गवर्णाय नीलाम्बरधराय ते नमः सूर्यसुतायैव छायागर्भसमुद्भव मन्दचारिन् महाप्राज्ञा कर्मफलप्रदायक भक्तानां भयहाराय प्रसन्नो भव सर्वदा दुःखदावाग्निशमनं सौख्यसम्पत्प्रदायकं त्वदीयं चरणं दिव्यं वन्दे भक्त्या पुनः पुनः क्रोधलोभमदादीनां दोषाणां नाशकारकं सत्यधर्मरतिं देहि शुद्धबुद्धिं च देहि मे गृहे शान्तिं सुखं देहि आयुरारोग्यसम्पदः पुत्रपौत्रादि सौभाग्यं प्रसादेन प्रदेहि मे शनिवासरपूजायां भक्तिभावसमन्वितः यः स्मरेत् त्वां सदा देव तस्य कल्याणमस्तु वै नमस्ते कर्मण्यायज्ञ नमस्ते लोकपूजित नमस्ते दुःखहन्त्रे च नमस्ते